चला अब बात करबो बिलासपुर जिला के। बिलासपुर जिला के तिफरा हाईटेक बस स्टैंड म नगर पालिका निगम बिलासपुर अउ प्रशासन के द्वारा निःशुल्क स्वल्पाहार केंद्र म भोजन के व्यवस्था करे गए हे। संगे संग आने-आने राज्य ले अवइया प्रवासी श्रमिक मन ला श्रमिक के घर उंखर जिला भेजे बर अब्बड़ अकन बस तियार हवय। बिलासपुर पुलिस अउ प्रशासन बस स्टैंड म मुस्तैद हे। बस बैठा के घर भेजत जावत हे, जेकर ले श्रमिक मन के मन म खुशी दिखत हे। कोनो ट्रक के ऊपर चढ़ के आए हे, कोनो रेंगत रेंगत कई सौ किलोमीटर आए हे। सब्बो श्रमिक मन, मजदूर मन बर स्वल्पाहार अउ घर भेजे बर बस व्यवस्था करत अधिकारी मन दिखत हे। हमन बिलासपुर के तिफरा हाईटेक बस स्टैंड में, और यहाँ प्रशासन के तरफ से जैसे देखे जाथे, बहुत सारा व्यवस्था करे गए हे प्रवासी मजदूर मन के लिए, और आए हुए हे और सबके भोजन के हर तरह के व्यवस्था देखे जाथे, जेमा पुलिस प्रशासन मन हवय और समाज सेवी संगठन भी हे, प्रशासन के भी बहुत सारा अधिकारी मन हे जो हाईटेक बस स्टैंड में ये पूरा व्यवस्था देखत हे। धन्यवाद। जय जोहार।